ओए ओए रे इंटर के रिजल्ट आ गइल का रे? तनी तमीज से बतिया बाबू। उ कहे रे हम फर्स्ट डिवीजन आ गइनी। कभी रे केरवा कटली है। अरे हो रे यार एकदम जोड़ी से काट के नहीं रे पागल बा। अरे यार सो पागल बाबे। उ कहा बारे घोट काट के लिया होता है से चलो के को जी छोड़ देला कोनो काम कर बरे तो तारा के बताओ। लिया दे लुकाओ सरी। भैया हम चुरा के लिया बाबू आई एमे के घावत उ का होई? हमार लड़का पसंद नहीं खे हम जाता नहीं। लगे पसंद नहीं खे पसंद तो हमरे ना पड़ला तो का करी अपना घर निकाल दी। भैया चुप हो जा चुप चुप। पार्टनर तने के अपन ख्याल रखिए सा। का भइल बा? मायू बाबू के ख्याल रखिए सा छोड़िए सब मत। बतावा ना का भइल बा? बैंक में 50,000 रुपया रख ले मैंने उठा लिया सा। अरे भाई क्या बा? सवेरे से हमारे पेट चढ़ता। तेसरा उल्टा आदमी के चोरी करे के भेज दे रही है। देख ये तो केरा चुरा के लेके आइल बा। बड़ा कहतला छिल छिल खाइल जे। बाबू आए एमे के माल कहा बा? का केला तई केरा ना होता का हो? भाई एगो सच बात कहे जातनी अपना बिहार में अगर केहू केहू के गिफ्ट दिला नु तो लेवे वाला आदमी थैंक्स तक ना बोलेला आ थैंक्स के बदला जानता लोग का कहेला लो। एकर का जरूरत रहला? ले जो दया का करी एकर? अरे साला ले जो दया। हाँ जानू घर से बाहर मत निकली हो। हमरा दो तरह के लड़की पसंद ना पड़ेली सब। 1 मिनट होने पर रह। कैसन कैसन रे? कुछ तो जौन हमरा से बात ना करेली सा। हाँ 1 मिनट फोने पर रोको ना। आ दूसर कि दूसर उ लड़की पसंद ना आली सा हाँ। कि जवन तारा ऐसा लंगूर आदमी से बतियावेली सन। यार फिल्मिया में हीरोवा हीरोइनिया जब तकिया से लड़ाई करेलो सन तो जब तकिया में के रुइया निकलेला तो कितना बढ़िया सुगंध होकनी के आवेला। आज हमार भौजी तकिया चला के मर लिहनु तो हम 2 मिनट खातिर कोमा में चल गए निहा। कहा रे चुप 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 ओकरा भेले बन केरा के घोट काटे पाकल बा होर एकदम पाकल बा यार मजा जाई छिल छिल खाए में। लुकाओ रे केरा रे ई केरा ना होता का?